हमर शूटिंग में यही फायदा होथे, शूटिंग में आए के मस्त जंगल झाड़ी जाथन अउ खाना वाना लेके नहीं जावन, खाना वाना लेके नहीं जावन, वही तरफ जेन फल फ्रूट जोन भी मिलथे तेला खा लेथन जंगली में। तो संगवारी मन, अभी हमन नाश्ता करत हन। भाई, अरे का का लाए हे? इडली लाए हे। हमन तैं का खात हस? इडली खात हन। इडली खात हे, वासु भी इडली खात हे और मैं बस समोसा खात हूँ। वापिस रख उसे। त संगवारी हो, शूटिंग के लिए निकल गए हन, गाना के शूटिंग। हमर आज ड्राइविंग सीट में चेंजेस हे, आज ड्राइविंग सीट में बैठे हवय दीपेन और मैं एती बैठ के चिल मारत हूँ और पीछू में वो दे छोटे भाई मोर वासु और एती अमन एंड बिग्गी और हीरो हीरोइन मन पीछे एक ठो गाड़ी हे तेन म आवत हे। त सीधा चलथन लोकेशन म अउ देखथन लोकेशन कइसे हावय। तो हमर आर्टिस्ट मन कर आप मन से मिलात हूँ। हाँ, राजा साहू है ना, राजा भाई, और क्या नाम है जी? निधि खुराना। और ओकर का नाम है? आंचल। आंचल। खाए जाबे का होती, पिकनिक चलत हे। पोहा बनात हे, पोहा। पोहा बनात हे। चलो। और मौसम, मौसम के तो हाल चाल बहुत खतरनाक हे। अभी तो 11 बजे के आसपास में ये हाल हवय और दोपहर में अउ का हाल होहय गर्मी के। थोड़ा सा पीछे चलिए। आज गर्मी कुछ ज़्यादा लगत हे नहीं? अभी में तो ये हाल हे, अउ जब मार्च अउ अप्रैल, मई, जून के जब गर्मी पड़ही, तब का हाल होही हमर? मोर असन हो जा। तुमन का देखत हरे टूरा हो, हैं? तुमन ला अउ कछु काम नहीं हे? उनकर सेटिंग हवय, हमर नहीं हे, तू ही देख के अपन दिल से सुकून दे दे। कैसी अपमानजनक बातें कर रहा होता है ये। हंसने जैसा कर। तू कर, हंसने जैसा कर। अबे हंस ना रे। हंसने जैसा बोलता हूँ, क्या करता है तू? क्या सोचता है तू? जब एक्शन बोलूँ, ठीक है, वो मेरे तो काम शुरू हो जाए एक्टिंग के, ठीक है। और जब कट बोलूँ, तो मेरे तो काम खत्म हो जाए एक्टिंग के। दो तीन झन बस। और एक्शन और कट के बीच में मैं जो भी डायरेक्शन दूँ, जेन मैं बोलत हूँ, कान से सुनबे, आँख से मत देखबे। मैं सिर्फ खड़े मैं कुछ बोलत हूँ ना, तो कान से सुनबे, मैं का बोलत हूँ, तोला करना है। ठीक है? ये नहीं कि हाँ भैया, हाँ, हाँ, ऐसे करना है। नहीं, ये नहीं। अगर मैं बोला तो स्माइल कर, तो हाँ, अब तुरंत भक से स्माइल मत कर दे, फ्लो में करना है। अच्छा, हाँ, गुस्सा आथे, देख, गुस्सा। अब मैं कहीं पीछे से डायरेक्शन दे, स्माइल कर आराम से। ठीक है, समझ गए? जब वही चे एक्टिंग, बस इतना में खत्म, 5 सेकंड की एक्टिंग खत्म। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। संगवारी हो, ये दे नया नया शादी होय हे, भाई मन के लेवाए लेके गए हे। हालांकि एक्टिंग है, टेंशन झन ले। सही में चिंता में आ गए हे टूरा ह। एक्टिंग है भाई हो। अरे, टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। दिखा। ऐसे नहीं रे, सिर्फ आँखी से इशारा नहीं, वो दिखना भी चाहिए ना, तो आँखी से इशारा करके कैमरा में का दिखी, है ना? ऐसे धन्यवाद। ठीक है, भूल पाए। एक ऐसे करा था तो, ऐसे ना, सॉफ्ट जी। एक हस्बैंड वाइफ का देखा था, हमन दोनों झन शादी करबो, ऐसे टाइप के बात आवत है, फ्यूचर प्लान। Future plan. एक हल्का सा, ये बड़ी अच्छी बात कही आप। हल्का सा स्माइल, ये देख, ये ले देखिए। फिर यही हल्का, फिर पूरा थ्रू आउट इसी यही हल्का, अब वो थ्रू आउट देखते रहो। ठीक है, निधि देखकर कर डाला था, ठीक है, चलो, गाना 5:30 मिनट है, जल्दी करो, तभी हुई नहीं तो आज नहीं। रेडी, एक्शन। हाँ, धीरे से झटक जा, मारे दो, कट। थप्पड़ दारू वाला तो नहीं आ गया? तो अभी हमर बिग्गी भाई ह एक ठो अपन पर्सनल टेंट बनाए हवय। पूरा रिफ्लेक्टर और डिफ्यूजर के यूज करके दे, वो आराम करत हे अंदर में घुसे घुसे। कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं ये? अभी हमर आर्टिस्ट मन ड्रेस वगैरह चेंज करत हैं और टाइम पास के लिए थोड़ा सा नाश्ता वगैरह भी चलत हवे। नड्डा मुरकू खावत हन। नड्डा मुरकू। मुरकू नो हे रे, बिस्किट यो हा। तो संगवारी हो, हीरो ला मैं बताए हूँ कि देख खोलटा में होही गाना। खोलटा में होही शूटिंग है। अच्छा दिखत हे नहीं? बिचारी से बोइर मांगत हवय, उतना मेहनत से तोड़ के लाए नोनी ह। देखा आपने लापरवाही का नतीजा। तेरी स्माइल के साथ साथ मोर अम्मा के हाथ के बने हुए रोटी और टमाटर के फक्का। टमाटर। तीन चीज है ना? तीन आइटम है। हाँ, दो आइटम सेम क्वांटिटी में हवय, एक ठो आइटम है। Self service. हाँ। अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पर्यटन स्थल मन के सबसे बड़े समस्या ये हे कि वहाँ आदमी ह पिकनिक मनाए तो जाथे, मस्त पानी बॉटल, खाना पीना, पतरी सतरी लेके जाथे, पानी पाउच लेके जाथे, दरुहा मन दारू के बॉटल लेके जाथे। अउ देखा ओकर बाद का करथे, थोड़ा कन देती ल दिखा दे भाई, ये देखा पूरा कचरा, पूरा कचरा फैला के रखे रहिथे। तो पानी के पास देखा पूरा कचरा ये साइड। तो यार ऐसे मत करे करो। और देखा हमन जैसे हमन अपन सामान लेके आए हन जो भी ना, पूरा कचरा मचरा, पूरा पानी के बॉटल और पतरी सतरी मन ला ये झोला में रखे हन। और एला फिर वहाँ पे जाके डंप करबो, कचरा पेटी में डालबो। त आपो मन के लिए यही थोड़ा कन हमर तरफ से संदेश है कि बात है, हाँ। कचरा मत फैलाओ और पर्यटन स्थल मन ला साफ सुथरा रखो, तबे मजा आही भाई घूमे में। हाँ, सही बात कहिस आनंद भाई ह। संगवारी मन देखा कतना कचरा पूरा फेंके हुए हैं, ये देखा पूरा। त पर्यटन स्थल में इस टाइप के कचरा वगैरह फेंकना अच्छी बात नहीं है। एटलीस्ट खुद के जिम्मेदारी ला समझना चाहिए। दूसरे ला तो नहीं बदल सकन, लेकिन खुद ला तो बदल सकत हन ना। हमन खुद से करबो त हमर साथ साथ कई और साथी मन करही। त कचरा वगैरह ला जहाँ पे पाए वहाँ पे नहीं फेंकना चाहिए। संगवारी हो, बचपन से मोला जहाज उड़ाए के बहुत शौक रहिस हे। बचपन में छोटे छोटे मोटर मन से मैं हेलीकॉप्टर जहाज बनावंव, लेकिन उड़ात नहीं रहिस हे। ये दे अब जाके पूरा होवत हे ड्रोन उड़ाए के सपना। कंट्रोल, कंट्रोल उदय। कैद। संगवारी हो, जंगल में शूटिंग करे आए रहेन, त कैद के एक ठो पेड़ दिखिस, मस्त ये दे निकाले हन, फोड़ के खावत हन। यह कैद जीवन नहीं जानत हुआ, ला दिखा मन, एक नंबर लागत हे। खट्टा रहिथे, बेल कस रहिथे, लेकिन छोटे रहिथे थोड़ा। एक नंबर खट्टा मीठा, मुंह में पानी आ जावत हे। अरे, इसे उइच ला पटक ना, उइच ला। अरे, उइच ला पटक ना। ये लो। ओला खा के देखते हैं। बदबू मारे लग रहा है लेकिन। नहीं यार, बदबू नहीं है। थोड़ा कस्सापन रहिथे अउ खट्टा। बढ़िया बढ़िया लगत हे। आज शूटिंग में अहुल खा मिले तो खाने नहीं देता। अब का फल ला, का फल के देबे? कैद बोलथे, कैद। कैद? कैद। कस्सा के पूरा मुंह। खट्टा मीठा। खा रहे हैं, बिही खा रहे हैं, नागेर खा रहे हैं, बेर खा रहे हैं, करौंदा खा रहे हैं, ये हमर शूटिंग में यही फायदा होथे, शूटिंग में आए के मस्त जंगल झाड़ी जाथन अउ खाना वाना लेके नहीं जावन, खाना वाना लेके नहीं जावन, वही तरफ जेन फल फ्रूट जोन भी मिलथे तेला खा लेथन जंगली मन ला। ये तो बेचारा हीरो हमर देखा, कैद ला खवावत हन एला। खाने के उम्मीद रहे, पहली बार लाइव। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। फिर से, फिर से। फिर से, फिर से, कभी इधर जा रहे हो, कभी उधर जा रहे हो। फिर से काबर होवत हे? का नहीं समझ आथे ना, डायरेक्शन है। कैसे? ए रे, कति जाबो ऐसे करके। सीधा सीधा आवा ना तुमन। वो नहीं, हंसो डिपरा भी। अच्छा। हाँ। फिर से ना, फिर से, मोर दीवाना से। आराम से, आराम से, आराम से, धीरे धीरे, आराम से करते रही, बेहोश एकदम। चकरा गे ददा रे, चकरा गे कहाथे। एकदम आराम से घुमा। आराम से ना। मोहब्बत। हमसे सीखो मोहब्बत कहिथे। नहीं भाई, अभी छोटा हूँ। रेडी? हाँ, एक्शन। आराम से ना, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, हाँ, ऐसे धीरे धीरे, धीरे। वाह, क्या सीन है। वाह, क्या सीन है। आ जाओ। मुझे अपने घर जाना है। तो आज के गाना के शूटिंग के पैकअप हो गे। तो संगवारी हो, आज के गाना के शूटिंग के पैकअप हो गे। बहुत बढ़िया गाना हवय अउ बहुत मेहनत करे हन। देखा, अंधियार हो गे। अउ मेन ये है कि एमा हीरो हवय राजा साहू अउ हीरोइन हवय निधि। त निधि, कैसन रहिस तोर एक्सपीरियंस? जरा पास कैमरा लाओ, बताओ। बहुत मजा आइस आज, भूख भी लागत रहिस। तो खाना मिलिस कि नहीं? मिलिस। अउ नवा नवा फल खाए मिलथे। का मिले रहिस? एक शूट में। का मिले रहिस? कैद। कैद। कैद मिले रहिस। हाँ। बड़े, बने मजा आइस। चलो फिर अब पैकअप हो गे, अब चलथी। और आप मन बताहा वीडियो कैसे लगिस।